هلو گائس السلام عليڪم ورحمة الله وبرڪاته۔ छोटा सा आज अपन इस रेगिस्तान के इलाके में आज सीम का थोड़ा सा नज़ारा देखेंगे ताकि अपने दोस्तों को भी दिखा सकें और आप जितने भी बंदे मेरे यूट्यूब चैनल से जुड़े हैं उनसे तो जैसे भी हिंदी भाषा यूज कम ही करया करा तो असांजी आबरी भाषा ठीक है। तो ये सीम रा नज़ारा ही बहुत बढ़िया बढ़िया और सुबह री टाइम सीम रे महीना बिल्कुल रोहिड़ा में फुल आए गया है और इतनी भी सीम मस्त लगे थी हरियाली और बाकी जो भी सीम रा नज़ारा है वो असांजे दोस्तान असीं बताउण चाहूँ था। और बाकी कई तरफ़ खां माल माड़ू चारे पिया और भला भला असांजा वीडियो आता रहंदा ठीक है। अहिड़ो ख़ासि करे कहीं तो गार्ड वारी बात कहीं को है नहीं, फिर भी असीं असांजी हिम्मत में और असांजी सिक में असीं बढ़िया भी बणाऊं था। तो जेकॾहिं माना पसंदि आई त लाइक ज़रूरु करिया और चैनल ना सब्सक्राइब भी करिया ताकि हर वीडियो असांजो अबां तक पुॻितो रहे। असीं मतलब हर वीडियो अहिड़ा अहिड़ा बणाता रहंदा कि किथ पुॻा की बात है और हर नज़ारो बताता रहंदा इंशाअल्लाह। तो जेकॾहिं असांजा दोस्त असां ॾेखेंदा और असांजी ॿोली में माना अगर समझ पड़े थी तो ज़रूर असांजी वीडियो ने लाइक करें और फॉलो करें, चैनल ला सब्सक्राइब करें। तो थोड़ो सो बहुत असांजो बढ़िया है चलता आगे। क्यों तो न मारू मुंहिंजा मुल्क में छॾे विया हितां, मारू मुंहिंजा मुल्क में छॾे विया हितां, जांगी हुन जून जंज में करे ई फसरा जानी उते, माण्हू मुंहिंजे मुल्क जा वरी छॾे विया ऐं असां अर्ज़ कया उनखे वरी सजण न मोटिया, असां अर्ज़ कया उनखे वरी सजण न मोटिया, करे हाल हकीमनि सां असां दिलि बि कया, इहा ॻाल्हि अर्ज़ कयां अर्ज़ मुंहिंजो उहा आहे मुंहिंजे मुहिबनि लाइ ऐं वरी ॾिसंदा वरी मींहुं वसंदा मुंहिंजे मुल्क ते मुंहिंजा मारू मोटी ईंदा, वरी ॾिसंदा वरी वसंदा मुंहिंजा मारू मुंहिंजे मुल्क ॾे मोटी ईंदा, असां अर्ज़ उनखे कयो असांजो अर्ज़ बि अजीबनि लाइ। त मुंहिंजा दोस्तो जेको भी असांजा वीडियो हमेशा लिए आता रहंदा, छोटा छोटा चुटकुला और वीडियो भी आता रहासीं और बिल्कुल हमेशा असांजो अर्ज़ हुए थो। और जेको भी असांजा दोस्त असांजा वीडियो देखेंदा तो उन्हारे लिए भी बहुत बहुत शुक्रिया। असें दुआ सलाम ॾेई सघां था, बाक़ी त असां कने कोई लफ़्ज़ कोन्हे। और जेको भी असांजा छोटा छोटा वीडियो आता रहंदा माना में थोड़ो सो मोट बढ़िया ॾे था करिया ताकि जिता भी वीडियो असांजा आता रहासीं और अबां तक पुॼता रहासीं। असीं हर जॻह ते जाए वीडियो बणासां इंशाअल्लाह। अहिड़ा कोई नज़ारा बढ़िया बढ़िया ख़ूबसूरत और इहे रेगिस्तान रे महीना ए फुल फुलां वारो गाणो भी ॻाइड़ो है, रोड मथे उभो रोहिड़ो रोहिड़े रा रताड़े फुलड़ा, तो गाणो भी ॻाइड़ो है बिल्कुल आपान त कोन आहे। और बाक़ी भी जेको असांजा दोस्त असां सां जुड़ी वेंदा उनरा भी धन्यवाद। और थोड़ा सा असांजा जो भी करना पड़ता है हाथ से और थोड़ो सो नज़ारो है बहुत बढ़िया। तो असांजे इहे शहर मतलब रेगिस्तान रा महीना और बाक़ी जेको भी असांजा दोस्त असां सां मुलाक़ात दिलि सां जेके हिन यूट्यूब चैनल ते करनि था ऐं उनजा वॾा वॾा शुक्रिया ऐं दुआऊं में यादि रखिजां इंशाअल्लाह। ऐं असीं बि हमेशा वीडियो बणांदा रहासां और अभी असांजी सपोर्ट भी करता रहिया। तो वॾा वॾा। ڪي ماڻهو آهن اهي به اسان جا ويڊيا جيڪر پڳيندا ته سپورٽ اسان جي ضرور ڪريا ته انشاء الله اسان جي سپورٽ ٿيندي ته ضرور اسين اڳتي وڌندا ۽ باقي هي جيڪو نظارا آهن هي اسين ڏسائي سگهون اور يوٽيوب چينل تي جيڪي به هر چيز رو مطلب ويڊيو بڻائڻو جيسي ڪوئي به اهڙي چيز هي ته ڪي ڀئي ويڊيو بڻائي سوشل ميڊيا ري ذريعي اپلوڊ ڪراندا تو بلڪل آپانا سٺي موٽ ملي ٿي اور انشاء الله وري ملسان اڳلي ويڊيو ۾.